छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल कक्षा 10वीं अउ कक्षा 12वीं के परीक्षा परिणाम घोषित के संग कक्षा 10वीं म बिलासपुर के जयप्रकाश कश्यप ह 98.17 प्रतिशत ला के प्रदेश म दूसरा स्थान प्राप्त करे हे। जयप्रकाश बिलासपुर के होली क्रॉस स्कूल म पढ़त रहिस। कक्षा 12वीं म खुशबू वाधवानी ह 96.40 प्रतिशत अंक प्राप्त करके प्रदेश म दूसरा स्थान प्राप्त करे हे। खुशबू Saint Joseph Convent English Medium School Bilaspur म पढ़त रहिस। दूसरा स्थान प्राप्त करके मान बढ़इया नोनी खुशबू वाधवानी ले हमर संवाददाता ह खास गोठबात करिस। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल हर अभी बोर्ड के 10वीं और 12वीं के रिजल्ट के घोषणा कर दिए हे। और आप मन देखे हो कि लगातार जोन छत्तीसगढ़ के जोन टॉप करइया लइका मन हे, उकर घर में बड़े उत्साह मनाए जात हवय, अपन खुशी के माहौल हवय। तो यहाँ बिलासपुर के जोन बेटी हे खुशबू वाधवानी जोन हवय, उकर घर हमन पहुँचे हुए हन, उकर घर खुशी के माहौल हवय, जेन हर यहाँ दूसरा रैंक लाए हवय 12वीं कक्षा में। तो कैसे तैयारी करिस हे, हमन ओमन ले खुद बातचीत करबोन। हमर संग में हवय। आपने कैसा तैयारी किया? रेगुलर स्टडीज़ करती थी मैं, ऑनलाइन क्लासेस या फिर मेरी कोचिंग के बाद मैं रिवाइज करती थी उसको, और एक टाइम टेबल बना के रखी थी, उसको फॉलो करती थी, और सबका बहुत सपोर्ट रहा, इस वजह से इतना अच्छा रैंक आया है आज मेरा। अभी प्रदेश के जोन मुखिया हवय भूपेश बघेल, ओमन कहे हे कि जोन लइका टॉप करही, ओमन ला हेलीकॉप्टर में सफर कराया जाही, ओमन ला घुमाया जाही, तो कैसे लगा हे आप मन ला? बहुत खुशी हो रही है। जब सीएम भूपेश बघेल ने ये बोला था कि हेलीकॉप्टर राइड होगी, तो मैंने भी सोचा था कि मेरे को भी ये मौका मिले, और आज वो मौका मिला है, तो मुझे बहुत ज़्यादा खुशी हो रही है। जोन लइका मन अभी 12वीं कक्षा में पढ़ने वाला है, पहुँचने वाला है, ओमन ला का आप मन संदेश देहव? कि अपनी पढ़ाई पे ज़्यादा फोकस करो, मोबाइल, जो सोशल मीडिया है, उस पे ज़्यादा मोबाइल यूज़ मत करो और सिर्फ काम से काम ही मोबाइल को यूज़ करो। तो ओकर माता पिता घलोक हमर संग हवय, तो हमन ओमन ले खुद बात करबोन। ओकर मम्मी हवय हमर संग, हमन ओमन ले बात करबोन। कैसे टाइप के आप मन के सहयोग रहिस हे लइका? मेरा तो कुछ सहयोग नहीं रहा, पर खुद ही ये पढ़ाई खुद ही करती थी अपने आप में ही। बस शुरू से, बचपन से मेहनत की है ये पढ़ाई के मामले। कैसे लागत हे आप मन ला? बहुत बहुत खुशी लग रही है। ओकर पिताजी घलोक हमर संग हवय और वो बिजनेसमैन है, तो ओकर का एमा सहयोग रहिस? काबर कि लइका मन ला टाइम निकालना बड़े मुश्किल हो जाथे, जोन उद्योग बिजनेसमैन रहिथे ओमन बर, तो कैसे टाइप के रहिस हे? मोला बहुत अच्छा लगिस हे, मोर गुड़िया टॉप करे पूरे छत्तीसगढ़ में, मतलब बहुत खुशी है। और सब अपन मेहनत ले करे है, हमन कुछ नहीं बोले हन। ओकर दादी माँ कहत रहिस, "भाई पढ़ा, अच्छा पढ़ और खूब नाम रोशन कर।" बहुत गर्व के महसूस होवत हे हमर मन ल, पूरे परिवार में। तो देखव आप मन, जोन हवय ओकर परिजन मन बड़ उत्साह से हवय, खुशी के माहौल हवय यहाँ, और पूरा प्रदेश में खुशी के माहौल हवय। जोन लइका यहाँ टॉप करे हे, जोन हमर नोनी हवय, वो ह यहाँ टॉप करे हवय। तो सूर्य प्रकाश सूर्यकांत, न्यूज़ 36, बिलासपुर।